ఓం శ్రీ లలితా త్రిపుర సుందరి దేవ్యే నమో నమః. ఓం శ్రీ లలితా త్రిపుర సుందరి దేవ్యే నమో నమః. ఓం శ్రీ లలితా త్రిపుర సుందరి దేవ్యే నమో నమః. అస్య శ్రీ లలితా సహస్రనామ స్తోత్ర మహామంత్రస్య వాసిన్యాది వాగ్దేవత ఋషి అనుష్టప్ ఛందః శ్రీ లలితా పరమేశ్వరి దేవత శ్రీమద్భగవేతి కూటైతి బీజం మధ్య కూటైతి శక్తి శక్తి కోటైతి కీలకం మూల ప్రకృతి జ్ఞానం. ఓం శ్రీ లలిత మహాత్రిపుర సుందర ప్రసాద సిద్ధ్యర్థే చింతిత ఫల సిద్ధ్యర్థే జపే వినియోగ. సింధూరారుణ విగ్రహం త్రినయనం మాణిక్య మౌలి స్ఫూరతారానాయక శేఖరం స్మితముఖిమపి నవక్షోరుహం పాణిభ్యమలిపూర్ణ చస్కం రక్తోత్పలం బిభృతం సౌమ్యం రత్నఘటస్థరచరణం ద్వైత్మం అంబికం అరుణాం కరుణాతరంగితాక్షీం ధృతపాశాంకుశపుష్పబాణచాపాం అనిమాదిభిరావృతం మయూఖైరహమిత్యవిభావి భవానీం ద్వైత్పద్మాసనస్థవికసితవదనం పద్మపత్రాయతాక్షీం హేమాభాం పీతవస్త్రం కరకలితసద్దేవ పద్మవరాంగిం సర్వాలంకారయుక్తం సుత్తం భైదం భక్తృణమం భవానీం శ్రీవిద్యం శాంతమూర్తిం సకలసురసుతం సర్వసంపత్ప్రదాత్రీం సకుంకుమ విలేపన మాలిక చుంబకస్తూరికం సమంతహస్తే క్షణం ససార చ పాప సంకుశం అశేషధన మోహినిం మరుడు మల్యభూసాంబరం జపాకుస్మ భాస్వరం జపవిదుస్మరదంబికం. శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్ సింహాసనేశ్వరి చిదగ్నికుండ సంభూత దేవకారు సముద్రిత ఉద్బద్భాను సహస్రాభ చతుర్బాహు సమన్విత రాగస్వరూప పాసాఢ్య క్రోధ కోరంకుశోజ్వల మనోరూపేక్ష కోదండ పంచతన్మాత్ర సాయిక నిజారుణ ప్రభాపూర బ్రహ్మాండ మండల చంపకోశాక పున్నాగ సౌగంధి కలసుత్కచ కురువింద మణిశ్రేణి కనత్కోటీర మండిత అష్టమి చంద్ర విభ్రాదలికస్థల శోభిత ముఖచంద్ర కలంకాభ మృగనావిశేషక వదనాస్మర మాంగళ్య గృహ తోరణ చిల్లిక వక్త్రలక్ష్మి పరివాహ చరణ్ మీనాభలోచన నవచంపక పుష్పాభ నాసా దండ విరాయిత తారాకాంతి తిరస్కారి నాసాభరణ భాసుర కదంబ మంజరి క్లుప్త కర్ణపూర మనోహర టాటంకయుగలీభూతప నోడుప మండల పద్మనాగ శిలాదర్శ పరిభావి కపోలభూ నవవిద్ర బింబశ్రీ జ్ఞాకారనచ్చదాం శుద్ధ విద్యాంకురాకార ద్విపంక్త్వయోజ్వల కర్పూర వీటి కామోద సమాకర్షణ దిగంతర నైజ సల్లాప మాధుర్య వేణు భక్తిత కచ్చపి మందస్మిత ప్రభాపూర కామేశ మానస అనకాలి సాదృశిపుక శ్రీవిరాయిత కామేశబద్ధ మాంగళ్య సూత్ర శోభిత కందర కనకాంగద కేయూర కమనీయ భుజాన్విత రత్నగ్రైవేంచిత కలోల ముక్త ఫలన్విత కామేశ్వర ప్రేమ రత్న మణి ప్రతిపనిస్తని నాభాల బాల రోమాలత ఫలకుచ్చోద్వయ లక్ష రోమాల తాధార తస్సం మన్నేయ మధ్యమ స్థానభారధన్మధ్య పట్టబంధవలిత్రయ అరుణారుణ కౌసుంభ వస్త్ర భస్కట్కటి రత్నకింకిని కారమ్య రసనాభూస్తాం కామే సజ్ఞాత సౌభాగ్య మర్దవోర్ద్వయన్వితాం మాణిక్యమకుటాకార జాను ద్వైవిరాయిత ఇంద్రగోప పరిక్షిప్త స్మరతూన భుజాంగిక గూఢగుల్ఫా కూర్మ పృష్ట జయష్ణు ప్రపదాన్విత నఖాది సంచన్న నామజ్జానతమోగుణ పదద్వయ ప్రభాజాల పరాకృశోరుహాం సింజీనమని మంజీర మండిత శ్రీపదాంబుజ మరాలి మంద గమన మహాలావణ్య సేవది సర్వారుణ వద్యాంగి సర్వాభరణ భూస్త శివ కామేశరంకస్థ శివ స్వాధీన వల్లభ సుమేరుముద్య శృంగస్థ శ్రీమన్నగరనాయక చింతామణి గృహంతస్థ పంచబ్రహ్మాసనాస్థ మహాపద్బాట విసంస్థ కదం భవనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థ కామాక్షి కామదాయిని దేవర్షిగణ సంఘాత స్తూయ మానత్మవైవాం భండాసురవదోదుక్త శక్తిసేన సమన్వితాం సంపత్కరి సమారూఢ సింధూరవ్రసేవిత అశ్వారూఢ కోటి కోటిభిరావృత చక్రధారూఢ సర్వ పురస్కృత గే చక్రధారూఢ దండనాథ పురస్కృత గే చక్రధారూఢ మంత్రిని పరిసేవిత కిరిచక్రధారూఢ దండనాథ పురస్కృత జ్వాలామాలిని కాక్షిప్త వాహిని ప్రక్రమధ్యగా దండ బండ సైన్య దుక్త శక్తి విక్రమహస్త నిత్య పరాక్రమ టోపాని నిరీక్షర సమస్యకాం भंडपुत्रवधोदुक्त बाला विक्रमणन्तां मंत्रिण्यापि विराजिता विसंगवत्तोस्तां
विशुक्रपा नारण वाराही वीरनंत कामेश्वर मुख लोक कल्पित गणेश्वर महागणेश निर्भिन्न विज्ञान प्रश्त भंडा सुरेन्द्र निर्मुक्त शास्त्र प्रत्यवर्षिणी करंगोल नखोत्पन्न नारायण दशाकृति महापाशुपतासराग्नि निदग्ध सरसैनिक कामेश्वरस्त निदग्ध सबंडा सुरशून्यक ब्रह्मोपेन्द्र महेन्द्र देव संस्थोव हरनेत्र संदत्त काम संजीवनौषध श्रीमद्भगवैत कूटैक स्वरूप मुख पंकज कंठदाकटि पर्यंत मध्य कूट स्वरूपिणी शक्ति कूटैक तापन्न कट्टि दुर्भधारिणी मूल मंत्रात्मिका मूल कृत्रिकलेवर कुलामृत्तिक रसिका कुल संकेत पालनी कुलांगना कुल अंतस्थ कौलिनी कुलयोगिनी अकुला समय अंतस्थ समय अचरत्परा मूलाधारे कलनीय ब्रह्म ग्रंथि विवेदिनी मणिपूरांत रुद्र विष्णु ग्रंथि विवेदिनी आज्ञा चक्रांत लस्त रुद्र ग्रंथि विवेदिनी सहस्रांबुजारूढ़ सुधा साराभिवर्षिनी तटिलता समारूढ़ रुचि सच्चक्रुपरिसंस्था महाशक्ति कुंडलिनी भीस्तंतनियसी भवानी भावनागम्य भवारण्य कुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्य भक्तिवस्य भापः सांभवी शारदाराध्य सर्वाणि सर्वदायिनी सांकरी श्रीकरी साध्वी शरच्चंद्र निभानना सातोदरी शांतिमति निराधर निरंजना निर्लेपा निर्मला नित्य निराकार निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्काम निरुप्लवा नित्य मुक्ता निर्विकारा निष्प्रपद निराश्रया नित्य शुद्धा नित्य बुद्धा निर्वद्य निरंतरा निष्काल निष्कलंका निरुपादिनिमेश्वरा निरागराग मदनी निर्मद मदनासिनी निश्चिंत निरहंकार निर्मोह मोहनासिनी निर्माममतः निष्पा पापनासिनी निष्क्रोध निर्क्रोध समन निर्लोभ लोभनासिनी निस्संशय निर्भा भावनासिनी निर्विकल्पा निरबाध निर्भेद भेदनासिनी निन्नासा मृत्यु मध निष्क्रिय निष्परिग्रह निस्तुला नीलचीकूरा निरापाय निरत्वया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःख सुखप्रदा दुष्टा दूरा दुराचार समनी दोषवर्ता सर्वज्ञ सांद्र करुणा समानाधिकवर्ता सर्वशक्तिमय सर्वमंगलहृतिप्रदा सर्वेश्वरी सुरमय सर्वमंत्र स्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्रमणि महेश्वरी महादेवी महालक्ष्मण प्रिया महारूप महापूज्य महापातकनाशिनी महामाया महासत्य महाशक्ति महारथि महाभोग महेश्वर्य महावीर महाबला महाबुद्धिर्महासिद्धि महायोगेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासन महायोग क्रमाराध्य महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिनी महाकामेश महिष मातृप्रसुंदरी चतुष्टुपचाराढ्य चतुष्टकलामया महाचतुष्टकोटि योग गणसेविता मनु विद्या चंद्र मंडल मध्यगा चारु रूपा चारुहास चारु चंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्र निकेतना पार्वती पद्मनयन पद्मनाग समप्रभा पंच प्रेतासनासीन पंच ब्रह्मस्वरूपिणी चिन्मया परमानंद विज्ञान घनरूपिणी ध्यान द्वैद्वय रूप धर्म धर्मवीरता विश्वरूप जागरण स्वपन तेजस्मिका सुप्ता प्रज्ञात्मिका तुर्व सर्वस्तवीरता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूप गोप्त्री गोविंद रूपिणी संभारणि रुद्ररूप तिरोधनकमेश्वरी सदाशिव अनुगृह पंचकृत्यपरायण भानुमंडल मध्यस्थ भैरव भगमालिनी पद्मासन भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेषणी सोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रवदना सहस्र सहस्रपात आब्रह्म कीट जननी वर्ण श्रम विदायिनी निजज्ञ रूप निगम पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंदूरी कृत पादाब्धूलिका सकल गाम संदोह सुक्ति संपुट मुक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानाथ निधना हरिब्रह्मेन्द्र सेविता नारायण रूप नाम रूपविता ह्रींकारी ह्रीमती हृदय हे पादवर्ता राजराजत्यराज्ञ रम्य राजीवलोचना रंजनी रमणी रस्य किंकरी मेखला रमा राकेन्दु वदन रति रूपरति प्रिया रक्षकरि रक्षग्नि रम रमलंपटा काम्य काम कला रूप कादंबा कुस्म प्रिया कल्याणी जगती कंद करुण रसागरा कलावती कलालाप कांता कदंबरी प्रिया वरदा वामनयन वरुणि मध्विहला विश्वाधिका वेद वेद्य विंध्याचल निवासिनी विधात्री वेद जननी विष्णु माय विलासिनी क्षेत्र स्वरूप क्षेत्र श्री क्षेत्र क्षेत्र के पालनी क्षय वृद्धि विन्मुक्त क्षेत्रपाल समर्था विजया विमला वंद्य वंदार जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वाहिनी मंडलवासिनी भक्तिमत कल्परितिका पशुपाश विमोचनी समृद्ध देश पासन सदा प्रवर्तिका
तापत्रयग्न संतप्त समल लादर चंद्रिका तरुणी ताप साराध्य मध्यमोपह चित्त लक्ष्य केर स्वरूपिणी स्वात्मानंदल विभूत ब्रह्मज्ञानंद संतति परा प्रत्येक रूप पश्यन्ति परदेवता मध्यम वैखरी रूपा भक्त मानसांसिका कामे स्थिरा प्राणी कृतज्ञ कांपूजिता श्रृंगार संपन्न जय जलंधरास्ता ओढ़वान पीठ निलय बिंदु मंडलवासिनी राहुयोक्रमाराध्य रास तर्पण तर्पिता साध्या प्रसाद शाश्वता सरंग देवता युक्त सर्गुण परिपूरिता नित्य क्लीन रूपाम निर्वाण सुखदायिनी नित्य षोडश रूप श्रीकंठ शरीरिणी प्रभावती प्रभारूप प्रसिद्ध परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्त व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकार विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश्वरेण कौमुद हलद कौमुदी भक्तार्थमभेद बाणसंति शिव शिवाराध्य शिवमूर्ति शिवांकरी शिवप्रिया शिवपर श्रेष्ठ पूजिता अप्रमेय सुप्रकाश मनोवाचम गोचर चिच्चिक चेतना रूप जरात्मिका गायत्री ब्राह्मती संध्या दजुभ्रंतरी सेविता तत्त्वमय पंचकोशांतरस्था निस्सीम महिम नित्यवर मदसारिणी मदघोनित रक्त मद पाटलगंडभू चंद्रनाथी चंपे कुष्मप्रिया कुशल कोमलाकार कुरुकुलकुलेश्वरी कुलाकुंडल कौल मार्ग तत्प्रसेविता कुमारगर नादांब तुष्टि पुष्टिर्मदृति शांति सत्यमती कांति नंदिनी विघ्नासिनी तेजवती त्रिनयन लोलाक्षि कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलय अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्र शोभना सुरनायका कलकंठी कांतिमति क्षोभनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वायुवस्तुविवृत्ता सिद्धेश्वरी सिद्ध विद्या सिद्ध मातयस्विनी विशुद्ध चक्र निलय आरक्त वर्ण त्रिलोचना खाट्वांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्न प्रिया त्वक्ष पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृद्ध राकिनेश्वरी अनाहत निलया श्यामा वदनद्वयं दंष्ट्रोदलक्ष्य माल रुद्र संस्था कालरात्रे सत्यो घुवृत दिग्दोदना प्रिया महावीरेन्द्र वरद राकिन्य अंबस्वरूपिणी मणिपुराजुनिलय वदनत्रयसंयुता वज्रदीकाय द्वपेद डामर द्विरावृता रक्तवन्ना मांसनिष्ठ गुढ़ा न प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबस्वरूपिणी स्वादिष्टानां चतुर्भक्त मनोहरा स्थूलदाय संपन्न पीत वर्णतगर्विता मेधनिष्ठा मधुप्रीत बांधिन्य समन्विता दद्यान सक्त हृदय काकिनी रूपधारिणी मूलाधरंबुजारूढ़ पंचभक्त्र संस्था अंकुशादि प्रहरणा वरद वरदादि निसेविता मुद्गोदन सच्चित्त साकिन्यंबस्वरूपिणी आज्ञा चक्र निलया शुक्ल वर्णसारण मध्यसंस्था हंसवती मुख्य समन्विता हड्रणिक ऋषिका हाकिनी रूपधारिणी सहसद पद्मास्थ सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधर शुक्ल संस्तरतोमुखी सर्वदान प्रीच्यते याकिन्यंबस्वरूपिणी स्वाहा सदा मितर्मेध श्रुति श्रुतिरुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवण कीर्तना पुलोमजत बंध मोचनी बंधुरा बर्बरालका विमर्शरूपिणी विद्या वियद जगत्प्रशु सर्वव्याधि प्रशमनी सर्व मृत्यु निवारणी अग्रगण्य चिंत्य रूपा कली कल्मसनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमल अक्षनि सेविता तांबूल पूरित मुखी दाड़िमी कुष्मप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्य मृडानी मित्ररूपिणी नित्यरुक्ता भक्ति निधि नियंत्र निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्य महाप्रलय साक्षिनी पराशक्ति परानिष्ठ प्रज्ञारूपिणी माध्य परानस मत्त मातृका वर्णरूपिणी महाकैलास निलया मृणा मृदोलता महानीय दयामूर्ति महासामरसारिणी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या कामसेविता श्री षोडश विद्या त्रिकूट कामकोटिका कटक किंकरी भूत कमला कोटि सेविता स्थिरस्थिता चंद्रनिभा भालश्चेन्द्रधनुप्रभा हृदय रवि प्रख्य त्रिकोण अंतर्दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष विनाशिनी धरन दौलित दीर्घाक्षी धर सुजन्मुखी गुरुमूर्ति गुरुनिधि गोमात गोजन्मभू देवेश दंडनीतस्त दहाराकास्वरूपिणी प्रतिपन्न मुख्य राकांति मंडल पूजिता कलात्मिका कलानाथ काव्य लप विनोदिनी सुसमार रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमेयात्म परम पावनाकृति अनेकोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह क्लींकारी केवला गुह्य कैवल्य पदायिनी त्रिपुरा त्रिजगद्वंद त्रिमुच त्रिदेश्वरी त्रेक्ष दिव्य गंधाढ़ सिंदूर तिलकांचिता उमा शैलंद तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भा निर्स्वर्णगर्भा आवर्धा वागदेश्वरी ध्यानगम्या परिचेद्य ज्ञान विग्रह सर्ववेदन संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोपा मुद्रा सलील कृप्त ब्रह्मांड मंडला
अदृश्य दृश्य रहित विज्ञान वेदवर्त योगिनी योगदा योग्य योगानंद युगंधर इच्छा शक्ति ज्ञान शक्ति क्रिया शक्ति रूपिणी सर्वाधार सुप्रतिष्ठा सदा द्रुपधारिणी अष्टमूर्ति दादित्री लोकयत्र विदायिनी अन्नदावस्दा वृद्धा ब्रह्मत्मिक स्वरूपिणी बृहति ब्रह्मिणी ब्रह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भासरूप बृहस्तेन भाववीर्ता सुखराज्य सुभकरी शोभना सुलभागति राजराजेश राजधानी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेश निजाश्रिता राजलक्ष्मी कौशना चतुरंग बलेश्वरी साम्राजधानी सत्य संत सागर मेखला दीक्षादय समनि सर्वलोकशंकरी सर्वादात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाल परिच्छिन्न सर्वग सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमय गुहां गुहरूपिणी सर्वपाद विन्मुक्त सदा शिवपतिव्रता सांप्रदायेश्वरी साध्य गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्य माय मधुमती मही घनामृगः गुहकाराध्य कोमलंगुप्रिया स्वतंत्र स्वतंत्र दक्षिण मूर्तिरूपिणी सनकादि समाराध्य शिव ज्ञानप्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूप्रियंकरी नाम पारायण प्रीत नंदि विदृढ़ेश्वरी मिथ्या जगिष्ठ मुक्ति मुक्तिरूपिणी लास्यप्रिय लैकरी लज्जा रंभादेवंता भावदाव सुता वृष्टि पापार निदवारण दौर्भाग्यतूल वातूल जरद्दुंतर प्रभा भाग्याभिचंद्रिका भक्त चेति घनागण रोग पर्वत दंबोल मृत्युधार कुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रसमासना अपर्णा चंडिका चंड मुंडा श्रीगादिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेश विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिसर्वगा त्र्यंब त्रिगुणात्मिका स्वर्ग पावर्गदा शुद्ध जपा पुष्पन्वकृति ओजोवदति धार यज्ञ प्रियावर्ता दुराराध्या दुरादर्श पाटली कुष्मप्रिया महती मेरुल्य मंदार कुष्मप्रिया वीरराज्य विराट रूप विरज विस्तमुखी प्रत्येक रूप राकाश प्राणद प्राणरूपिणी मार्तंड भैरव आराध्य मंत्रिणी संतराजदु त्रिपुरेश जयसेना निष्परि गुण्य परापरा सत्यज्ञानंद रूप सामरस्य प्रदायन कवर्धिनी कला माला कामंत कामरूपिणी कलानिधि काव्य कला रसज्ञ रसेवधि पुष्टा पुरातना पूज्य पुष्कर पुष्करेक्षण परम ज्योति परम धाम परमाणु परात्परा पाशु हस्ता पाशु हंत्रि परमंत्र विवेदिनी मूर्ता मूर्त नित्युक्ता मुक्ति मुनि मानस हंसिका सत्यव्रता सत्यरूप सर्वांतर्यामिनी सती ब्राह्मणी ब्रह्म जननी बहुर्बुधार्चिता प्रसावित्री प्रसन्नाग्नि प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचसत्प्रियरूपिणी विशृंखला विक्तस्थ वीरव्यत्प्रशु मुकुंद मुक्तिनिलया मूल विग्रह रूपिणी भवज्ञ भव रोगाग्नि भव चक्रवर्तिनी छंदसार शास्त्रसार मंत्र सर्तरोदरी उदार कीर्ति रुद्रम वैभवरूपिणी जन्ममूर्ति जरातप्त जन विश्रांतायिनी सर्वपाणी दुष्ट शांति कलात्मिका गंभीर घनांतस्थ गर्भित गालोलुपा कल्पना रहित कष्ट आकांत कांत विग्रह कार्यकाल विन्मुक्त काम किलतरंगिता कनत कांत आटंक लील विग्रहधारिणी अजक्षय विन्मुक्त मुग्ध क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्य बहिर्मुख सुदुर्लभम त्रय त्रिपुर निलया त्रिष्टु त्रिपुरमालिनी निरामय निरालंब स्वात्वा राम सुधाश्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धारण पंडिता यज्ञ प्रिय गकट्रि यजमान स्वरूपिणी धर्माधार धनदक्ष धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिय विप्ररूप विश्वभ्रमणकारिणी विश्वगर्भ विश्वग्रास विद्रु विष्णु वैष्णव विष्णुरूपिणी अयो निर्वय निलय कूटस्थ कुलरूपिणी वीर गोष्ठी प्रिया वीर नैस्कर नादरूपिणी विज्ञान कल कल्य विदग्ध बिंदवासना तत्वादिगतमय तत्वमर्थस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्य सदा शिव कुटुंबिनी सव्यापसभ मार्गस्थ सर्वपादि निवारिणी स्वस्थ सोम दूर धीर समर्चिता चैतन्य समाराध्य चैतन्य कृष्ण प्रिया सदोदित सदा तुष्ट तरुणाथ पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य रश्मिर मुखांबुजा कौरणी केवल आरोग्य कैवल्य पदायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिमती श्रुतवैव मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमा जगद्धात्री विशालाक्षीरागिनी प्रगल्भ परमोदार परमोद मनोमया वेमकेशी मनस्थ वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंच प्रेत मनसायिनी पंचमी पंचभूतेषु पंचसंख्योपचारिणी शास्त्री शास्त्रैश्वर्य सर्वद संभुमोहिनी धराधार सुताधन्य धर्मिणी धराधर सुताधन्य धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीत गुणातीत सर्वातीत समात्मिका बंधुक कुष्म प्रख्य बाला लील विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशारी सुवासिनी सुवासनर्चना प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदु तर्पण संतुष्ट पूर्व त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध त्रिपुरा श्रीशंकरी
జ్ఞానమిత్ర జ్ఞానమయ గమ్య జ్ఞానగే స్వరూపిణి యోనమిత్ర ఖండే త్రికోణ అంబ త్రికోణగా అనగాద్భుత చారిత్ర వాంఛప్రదాయని అభ్యాస సజ్ఞాత శరదృరూపిణి అవ్యాజ కరుణ మూర్తిరజ్ఞాన దీపిక ఆబాల గోపాల విద్య సర్వలింగ శాసన श्रीचक्र निलय त्रिमठ त्रिपुरसुंदरी श्री शिव शिवशक्ति रूप ललितांबिका एवं श्रीललिता देव्य नाम सहस्रम जगुः इति श्री ब्रह्मांड पुराण उत्तराखंड श्री हयग्रीव संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र नाम द्वितीयोऽध्यायः। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः